कि एक नगरी रे मायने एक चौधरी जी। और एक बिरामण। आहा। बिरामण ने चौधरी दान देवता। जी। 20 सालों दो रोटी रो दान रोज देवता। जी। तो वो चौधरी एक दिन बिरामण ने पूछ्यो जी। के भाई मैं थाने दान देऊं जी। जणे मने काई धर्म रेवे? हाँ। हेर नी दान दियो रहूं तो मने के काई पाप रेवे? जी। तो बिरामण कियो बी चौधरी ने जी। के भाई ओ तो भाई सवाल जवाब करने वाला अपणो गांव रो राजो है के। हाँ, इतनी मने ठा कोनी। हाँ, ई बात रो तो न्याय के राजो करी के। जी। चौधरी मैं नी कर सकूं के। जी। तो अबे वो चौधरी है जको राजा कन गयो। राजा कन गया, राजो बहुत ही खुश रियो। जी। के आओ चौधरियां, आज कीकर आवणो रियो है? हाँ, आज थे म्हाने मेल दी। हाँ, आज गढ़ में। कियो राजा साहब, आज थाणू के जरूरत पड़ी है कि म्हारे कोई थाणू के न्याय करावणो है। जी। तो चौधरी की राजा साहब कियो, बोलो चौधरियां। हाँ, काई काम पड़ियो? काई काम पड़ियो है? मैं तो न्याय क्यों कोन करां थाणो? न्याय करने बैठा। हाँ, न्याय करने वास्ते ही तो बैठा राजा बणियोड़ा के। जी। तो राजा साहब ने चौधरी कियो के म्हारे के बिरामण घरे आवे, दान देऊं बिरामण ने, आ 20 साल रिया के मैं। जी। तो मैं दान देऊं के जण मने काई धर्म रेवे, नी देऊं तो मने काई पाप लागे के। हाँ, बताओ। बताओ के मने बात रो म्हारो के न्याय करो के। जी। तो राजो बात हुणन नी हूँ, अफसोस में, मतलब दिमाग में ली बातड़ी इनके भी ने, मतलब दिमाग में नी आई राजा रे। हाँ, के भाई, ओ कीकर न्याय करूँ? ओ मैं क्यों न्याय करने वालो के? ओ न्याय तो के भगवान करने वालो है के। जी। तो राजो हांसर मुस्कुरायर बिने चौधरी ने कियो। जी। के चौधरियां, ओ न्याय के छोटो मोटो रहे तो मैं कर सकूं के। जी। ओ न्याय मैं नी कर सकूं। जी। तो कियो जण कुण करी? हाँ, कियो, बताओ। बताओ के? जी। के ओ न्याय करी ऊपरलो सांवरो के भगवान न्याय करने वालो है, वो तो भाई धर्म रेवणो, पाप रेवणो, वो तो कर्म रा दंड तो है, भगवान भोळा बतावे के। जी। मैं कोनी बतावण वालो हूँ के। अरे सा। और राजा ने पूछ्यो, कियो भगवान है कटे, मने बताओ के मैं जठी जायर भगवान ने ढूंढ लेऊं, होद लेऊं के। जी। चौधरी कियो। जी। वा चौधरी ने राजा साहब पूछ्यो, कियो के भगवान यूं अठे कठे मिलने है के। जी। भगवान मिली के जंगल में के। हाँ। अठे कठे नेड़े कठे यूं हो रात कठे भगवान मिलने पड़िया चौधरियां। हाँ, कने थोड़ी बैठा। कने कठे बैठा है के। वा चौधरी मन में होच्यो के भगवान तो कियो मने मिलणो ही मिलणो है के। हाँ, ढूंढो, ढूंढो। होदूं के। जी। कियो है की जगह जरा, कियो जंगल में है के। जी। वा जंगल में जण चौधरी भीर गो। हाँ। आपरा फेर जूतिया पगरखियां। हाँ, कि रही जठे हमाल छो। हमाल ले, भगवान ने हमालूं के मैं। जी। और बी टेम रा राजो होच्यो के भाई चौधरी है जको है भोळो। जी। हेर भगवान इने जरूर मिली के। जी। हेर भगवान ने होद्या बिना वो नी मिल डबे के। हाँ, क्योंकि ध्यान पड़ जाया करे भाई कि कौन। हाँ, केड़ा रूप है न किने भगवान दिखाड़ो दिरा सके न मिल सके के। जी। अब वो राजो है जो बी चौधरी ने कियो कि चलो थे भगवान ने होदने जाओ चौधरियां, जी। थाने भगवान मिले नी तो एक सवाल के मारो ही पूछियो थे। जी। कियो बोलो राजा साहब, पहला सवाल आपरो पूछूं, मारो के पछे पूछूं के। जी। जण कियो के मारे भगवान ने पूछ्यो के पुत्र कोनी के। हाँ, मतलब मैं घणो ही धर्म करूं, हर काम करूं। हाँ, मैं राज्य रो राजो हूँ के। हाँ। हेर मारे औलाद कोनी के। बेटो कोनी के। बेटो कोनी, कंवर कोनी के। काई बात है। तो आ मारी के बात है, शरत जरूर पूछ राजो। जी। चौधरी कियो के जरूर पूछूं राजा साहब, पहला थाणो सवाल पूछूं, एन मारो सवाल पछे पूछूं। जी। वा आपरे राजा रो सवाल ले रे चौधरी निकलगा। जी। निकलगा तो जंगल में। हाँ, मोटा पहाड़ी पर जंगली इलाको। हाँ, जंगली इलाका में गयो चौधरी। जी। गया तो आगे चौधरी ने काई के घोड़ी मिली। हाँ सा। घोड़ी मिली तो बा घोड़ी है जको बी चौधरी ने कियो, चौधरी अठे जंगल रे मायने शेर अन चीता न घणा रेवे। हाँ, घोड़ी कियो मान, वो कुठूं आई गई? हाँ, तो मिनख रो नेड़ो नेड़ो के मुंडो ही कोन देखियोड़ो कठे के, न थाने कोई के, मतलब, जान रो खतरो है के। जी। एना नहीं जाओ के। जी। जण चौधरी कियो घोड़ी ने के मैं जाऊं के भगवान ने होदने के। जी। जो भगवान नूं मिलण वास्ते जाऊं के। हाँ। जण बा घोड़ी कियो बी चौधरी ने। हाँ। के चलो के थे भगवान होदने जाओ, थाने भगवान मिले नी। जी। जण एक सवाल के मारो ही पूछियो के। हाँ सा। कियो काई सवाल है बताओ। तो बा घोड़ी कियो के मारे, जी। के मारी पीठ माथे के मतलब जळण घणी रेवे के। हाँ, कमर घणी बळे। हाँ, जळण क्यों रे के थे भगवान ने पूछ ना जो के ओ सवाल मारो के। जरूर। तो चौधरी कियो के घोड़ी ने कियो, थारो सवाल पहला पूछूं, म्हारो सवाल पछे पूछूं, के जरूर पूछणो। अरे। हाँ, बठूं चौधरी घोड़ी रो ही सवाल लेर निकलगा। जी। आगे गया चौधरी तो आगे कांई के एक नंदी बेवे। हाँ सा। नंदी बेवे, बीं नंदी रे मांयने मगरमच्छ। अब वो चौधरी नंदी पार करण ढूका। जी। अर के वो पाणी है जो मतलब चौधरी रे गळा गळा तांई आऊं ढूको और के वो मगरमच्छ आयो हामो। मगरमच्छ आयो और कियो के आज तो आपणे के खुराक हामी मिलगी के बाने। जी, क्या रोज हमालणी पड़े ना, आज खुद हामो। हाँ, आज तो इंसान है जो नंदी रे मांयने पाणी भरणे वास्ते आवे के। जी। तो वो मगरमच्छ जाय बीं चौधरी ने कियो के थे चौधरिया आज हामी मौत कीकर आवो हो? थाने मैं दिखूं कोनी कांई के मैं मगरमच्छ हूँ के। जी। तो मैं जको के वो मगरमच्छ बीं आदमी चौधरी रे मुंडा माथे उदासी जीव देख मुंडो और वो के पहला सवाल तो पूछां, कोई काम जावतो रे कांई ठा के पछे आपां ईने खावां के। जी। तो वो मगरमच्छ है बीं चौधरी ने कियो के जावो? जण कियो के मैं जाऊं के भगवान नूं मिलणे वास्ते। जी। भगवान नूं मिलणो कियो और के वो मगरमच्छ आपरे जीमण आळो, खाणो खावण आळो तो आलाणो ही कर दियो। जी। के अबे चौधरी ने आपां नी खावां के। जी। तो वो मगरमच्छ कियो के भाई थे भगवान नूं मिलण जावो नी, तो एक सवाल के म्हारो ही पूछियो। हाँ सा। जण वो चौधरी कियो थारो सवाल तो मैं पूछ आऊं, पण पहला मने नंदी पार करा के। जी। पछे थाणे सवाल जब बताईजियो, अर पछे थाणे सवाल रो मैं जवाब पूछ रहा हूँ। अब मगरमच्छ कियो के बैठ म्हारे पीठ माथे चौधरी। जी। हाँ, चौधरी मगरमच्छ रे पीठ माथे बैठगा, अर मगरमच्छ है जो बा नंदी पार कराई दी। जी। नंदी पार कराई ने कियो के मगरमच्छ ने चौधरी कियो के अब बोलो के थाणो कांई सवाल रो जवाब हो। जण कियो के थाने भगवान मिले नी, जण म्हारो ओई सवाल रो जवाब है के मैं इत्ता ठंडा पाणी में रहूं। जी। दिन रात जळ में रहूं। जी। पण फिर भी म्हारे पेट में के जळण घणी रेवे के। जी। तो ओ सवाल के थे भगवान ने जरूर पूछ राखज्यो म्हारो ही के। हाँ, अबार बारे रहूं तो कांई कोनी, 24 घंटा पाणी में पड़ियो रहूं फिर भी। हाँ, म्हारे पेट में जळण रेवे के। जी। चौधरी कियो, मगरमच्छ ने कियो, थारो सवाल पहला पूछूं, म्हारो पछे पूछूं के। जी। जरूर पूछ रहा हूँ के। अरे। अब वो चौधरी बठूं मगरमच्छ रो सवाल ले नी निकलगा। जी। आगे गया तो कांई के एक बड़लो भाई मोटो दरखत। दरखत। जी। तो भाई बड़ला रे नीचे कांई के एक बूढ़ो डोकरो डोकरी बैठा। अरे। बूढ़ो डोकरो डोकरी बैठा तो वो बे कांई के रोटी जीमण री तैयारियां करे, कने रोटी ही रे। जी। पाणी री एक बोतल पड़ी कने रे। जी। अब वो चौधरी प्यासो और भूखो। जी। नेड़े जंगल में बठे कुण रोटी जिमावे, कुण पाणी पावे? जी। तो वो चौधरी ने देख वो बूढ़ो आदमी हो जको कियो जी। कि आपण कने ए रोटी जीमान आपां एक एक रोटी बचार वो जको इंसान आवे नी, बीरे बिन्ने भी आपां रोटी जिमावां के। हाँ, कि आपण कने चार रोटी है, आपां दोनों एक एक रोटी इन जिमा। एक एक रोटी आपणी पांती री के इंसान जिमावो आवे जका ने के। जी। जण बा बूढ़की डोकरी जको कियो के भाई मैं तो म्हारी पांती री पूरी रोटी नी जीमूं नी, तो म्हारी के भूख कोनी भागे के। जी। म्हारी पांती री मैं रोटी नी देऊं, थे थाणी पांती री भले दे सको। जी। अब वो चौधरी जाय पाणी मांग्यो, जण के पाणी री बोतल पड़ी, चौधरी पाणी पियो, जी। तो आपरी प्यास बुझाई। जी। पछे कियो के भाई रोटी रे तो मने रोटी देवो के मैं भूखा मरूं के। जी। वा वो डोकरो जो आपरे एक रोटी पकड़ाई दी बिने चौधरी ने। अच्छा। चौधरी एक रोटी जीमी। जी। तो एक रोटी हूँ चौधरी री भूख कोनी भागी। जी। तो चौधरी दूजोड़ी रोटी मांगी डोकरा कनूं, कियो एक रोटी मने और मिल जावे तो मतलब म्हारी भूख भाग जावे के। जी। तो वो डोकरो जो दूजोड़ी रोटी भी चौधरी ने पकड़ाई दी, आप भूखो रेगो। जी। अर बा डोकरी जो आपरी रोटी जीम ली। आ चौधरी बठूं रोटी जीम अर पूगा अर के कियो के भाई वो बूढ़ो आदमी पूछ्यो सवाल के भाई थे ही जाओ और कुण कांई हो? हाँ, एन अठे ई नंद रोई रे मांयने। ई नंद रोई रे मांयने नेड़ो नेड़ो मानखां रो मुंडो ही कोनी के। जी। जण कियो के मैं हूँ फलाणा फलाणा गांव रो चौधरी के। जी। जको मैं जको भगवान मिलणे वास्ते जाऊं के। अरे। के अच्छा थे भगवान मिलणे जाओ? के हाँ, के एक सवाल म्हारो ही पूछियो जरूर के। जी। तो चौधरी कियो, बताओ बासा, क्यों कोनी पूछूं, थाणो सवाल पहला पूछूं। हाँ। है, हाँ। अन्न खायो। अन्न जीम्यो, थाणो जळ पियो, पाणी पियो, रोटी जीमाई थे। जी। थाणो सवाल पहला पूछूं के। अरे। तो भाई बूढ़ा बासा कियो, जी। के पूरो बड़लो हरियो भरियो है। हाँ सा। है नी री एक डाली है नी, आ सूखी क्यों है के? हाँ सा। ओ सवाल थे भगवान मिले नी तो जरूर पूछ राखज्यो। जी। कियो जरूर पूछूं के। अबे चौधरी बठूं ही निकलगो भाई डोकरा रो डोकरी रो सवाल ले। जी। बठूं निकलिया जंगल में जावे चौधरी दबड़ियोड़ा ही। अरे। अबे चौधरी कोई आगे देखे न कोई लारे, वो तो भगवान ने होदणा में लागोड़ा। अरे। अबे चौधरी भगवान ने होदे, अन्नू अन्ने झांके के आबो कोई एक फाटोड़ा गाबा में भिखेरी मिलियो। अरे। भिखेरी हामो धक्यो और के कियो के भाई थे कुण हो? चौधरी पूछ्यो। जी। जण कियो मैं हूँ के भगवान। जी। के है भगवान एड़ा रेवे कांई के? हाँ, फाटोड़ा गाबा। फाटोड़ा गाबा में भगवान थोड़ी है के, मारा भगवान के एड़ा कोनी रेवे के। जी। जण भिखेरी कियो थारा भगवान केड़ा रेवे है? बता मने। मने बता तो सरी, हेर नीतर के मैं भगवान ही हूँ के। क्या भगवान तो रेवे के होना रो तो मुकुट रेवे। अरे। हेर हाथ में बा चक्री रेवे घूमण आली। जी। हेर बो बस बो कांई शंख रेवे हाथ में। हाँ, एन लारे ओ सूरज रो। लारे ओ सूरज रो प्रकार ना रोशनी जगे रो। भगवान तो कांई के नी के मुंडे बोले, मतलब इतना ही सुंदर न इतना ही सुशील न इतना ही फूटरा रेवे के। जी। थे भगवान कोनी, मारा भगवान दूजा है के। हाँ सा। वा चौधरी के बठू निकल गा, दो एक पाउंडा, चार एक पाउंडा आगे ग्या र बो भिखेरी आदमी जो एकदम अलोप रगो। अरे। अलोप रियो न के अभी चौधरी ने शक पड़ियो। जी। क्यों चार पाउंडा में आदमी इतो बेगो कठे गी परो के। हाँ। दिख्यो कोनी, अनो अने झांक्यो चौधरी ने। जी। चौधरी कियो जण भगवान ही जो। अब चौधरी आपरी निजर दीवी। जी। बीर मांयने मतलब है जंगल मांयने के भगवान मिली जरूर के। जी। अब निजर दी दे 20 एक पाउंडा ग्या न के आगे आगे रूप रे मांयने भगवान मिलिया सा। नारायण भगवान। अरे सा। कियो रे चौधरी, थारा भगवान केड़ा है? हाँ। एड़ा ही जे कांई? जी। के हाँ के, हाथ जोड़ चौधरी ने भगवान हूँ प्रणाम करिया न के हाँ, ए मारा भगवान है के। हाँ, एने ढूंढन आयो। ए थाने तो मैं होदूं आज किता दिन रिया के जंगल रे मांयने भगवान, आज अबे मारा भगवान मिलिया के मने। हाँ सा। हाँ, तो चौधरी ने भगवान कियो के भाई, थे कांई होदो के, कांई थाणो सवाल जवाब है बताओ के। तो चौधरी है जको पहला सवाल पूछ्यो राजा रो। जी। भगवान ने। हाँ। कियो के भगवान ने एक माणे नगरी में के राजो है मोटो। जी। जको राजा रे मतलब औलाद कोनी के, बच्चो बेटो बेटी कीं कोनी के। जी। जको ईरो पहला मने सवाल बताओ। उत्तर देवो। उत्तर देवो। हाँ। तो भगवान कियो के थारे राजा ने जाय चौधरी कह दीजिए के थारे दादा परदादा री जमी है जको बिरामणा ने दान करियोड़ी। हाँ सा। जको तू पाछी हड़पी नी, तो बेणी मतलब काया कष्ट री बा गाल लागी जण थारे के मतलब औलाद कोनी रियो, थारो वंश बधणो बंद रगो के। जी। जणा बीरी उपाय कियो, बीरो उपाय है, बी राजा ने कहजो बे जके आणी तू जमीन हड़पी नी, जी। बेणी पाछी नाव दान कर दीजे के। जी। दान करता ही के थारे कंवर जलम जाई के। हाँ, बी दिन ही थार मतलब पत्नी है जो गर्भवती रह जाई। जी। है, थारे कंवर जलम जी, 9 महीना पूरा रहता ही के। जी। कियो ठीक है। दूजो सवाल कियो के मने जको घोड़ी मिली रोई रे मांयने। जी। जको घोड़ी कियो मारे पीठ माथे के जळण क्यों रेवे के? जी। बीरो सवाल रो जवाब देवो भगवान ने कियो। जी। तो कियो के घोड़ी रे के पीठ माथे सवारी री जरूरत है के। जी। तो बिन कहिजे तू घुड़ सवारी कराय ले, सवारी बिठाण ले, तो थारे के पीठ माथे जळण कदे ही नी रेवे के। हाँ, मिट जाए। मिट जाए के। जी। कियो ठीक है। अब चौधरी भगवान ने कियो के एक मतलब मगरमच्छ है। जी। मगरमच्छ है जको बो कियो के मैं आठ पोर पाणी में जळ में रहूं दिन रात के। जी। पण मारे पेट में के जळण क्यों है के? जी। ओ भी सवाल बताओ। तो भगवान कियो भी मगरमच्छ हो आगला भो में होनार। जी। होनार हो जको बीरे कने कांई एक बढ़िया मणि आई। जी। मणि आई जो वो पेट में गिड़गो। जी। पेट में गिड़गो तो बा आज दिन ही बा बीरे पेट में है के। जी। जण बीरे पेट रे मांयने बा रोशनी रेवे न बा जळण रेवे के। अरे सा। कियो ठीक है। अब वो चौधरी कियो के भगवान ने के एक बूढ़ा बा सा, एक डोकरी बड़ला हेठे बैठा। जी। बे कियो के एक बड़लो पूरो हरियो भरियो है। जी। एक डाली है जको सुकोड़ी क्यों है के, ओ भी जवाब थां बताओ मने। जी। तो जण भगवान कियो के बठे नी डाकुआं रो धन गाड्योड़ो है के। अरे सा। ही बड़ला रे नीचे के बीरे पेड़ रे मांयने। जी। जको बो सोना रो प्रकाश है नी, बे मोती रो होना रो गाड्योड़ो है नी। जी। डाकुआं रो धन। जी। जको बी डाली माथे बी सूरज री किरण टक्कर खावे जण बा डाली सूकोड़ी है के। अरे। तो बे डोकरा डोकरी ने के बो धन बाहर काढ़ ले, तो बा डाली हरी भरी एक 5 मिनट में रह जाए के। हाँ सा। कियो ठीक है। कियो भगवान ने कियो सेंगाणा थे जवाब दे दिया, अब मारो सवाल रो जवाब देवो। जी। कियो बोल चौधरी, थारो काई सवाल है? जी। कियो के मैं 20 साल रेगा बिरामण ने दान देऊं। जी। दो रोटी रो। जी। बे दान देऊं जण मने काई धर्म रे, नी देऊं जण मने काई पाप रे के। जी। जण भगवान कियो के ओ सवाल थने के बी राजा रे कंवर जलमे नी। जी। बिने पूछ लीजे जको बो थने वो जवाब दे दे के। जी। कियो ठीक है। अबे हेंगाणा सवाल जवाब करया अन भगवान हूँ कर हाथ जोड़ भगवान ने, न भगवान तो अलोप रेगा। जी। एर वो चौधरी है जको आपरे पाछो रवाने रेगो। अरे। वाह, चौधरी आपरे सवाल जवाब लेर पाछो भी रियो। जी। तो आपरा आयो जंगल मांयने, इनके बे डोकरा डोकरी आगे जगह ही बड़लाट बैठा। जी। बड़लाट बैठा तो कियो के भाई चौधरी, भगवान मिलिया काई? हाँ, बता के। बता। जी। कियो हाँ के भगवान जरूर मिलिया के मने। जी। कियो के मारो सवाल जवाब पूछ्यो? हाँ सा। के आ बड़लो पूरो हरियो भरियो है ना डाली सुक्योड़ी क्यों है के? हाँ। कियो हाँ के बासा पूछ रह्यो के। जी। कियो काई है सवाल रो जवाब? जण कियो के अठे डाकुआं रो धन गड़ियोड़ो है, इरे बड़ला रा पेड़ रे मांयने के। जी। जो वो धन थे बाहर काढ़ लो, तो 5 मिनट बाहर काढ़ दे, डाली है जो हरी भरी रे जी के। जी। जण वो बूढ़ो डोकरो डोकरी कियो के माणी तो हिम्मत है कोनी भाई जमीन खोदणा री। जी। चौधरी ने के तू ज खोदन काढ़ के। जी। अब चौधरी हाथ ऊं ढूको जको भाई जमीन खोद र काढ़ी के मांयनूं ए धन री पेटी निकली सा। अरे। धन री पेटी निकली न चौधरी बे बूढ़े बूढ़की ने कियो लो लो। जी। अब बूढ़ो डोकरो डोकरी कियो के म्हे काई करां धन ने के। हाँ, ये जंगल में बैठा। म्हां जंगल में बैठा न म्हाणे तो बे ऊपर जावणा ही टेम रीवी है के। जी। भगवान हूँ म्हां तो प्रार्थना करां। जी। म्हाणे धन नी चाहिए, चौधरी ने कियो तू थारे ले जा के। अरे। म्हारे दी डाली ने हरी भरी करनी जको रेगी के। हाँ। धन बाहर काढ़ियो और बा डाली बड़ला री जको हरी भरी रेगी। जी। वा वो धन लेन बठूं निकलियो चौधरी। हाँ सा। आपरे बेन कियो बे नी लियो ना, आपरे धन री पेटी लेर भी रेगो रवाना माथा माथे ऊंचर। हाँ, बात लाणी जी। हाँ, छोड़े कुण धन रिपिया। जी। वा चौधरी धन री पेटी लेर आगे आयो तो आगे वो मगरमच्छ। यार। बी चौधरी रे पग बोलिया पर जूतिया। जी। हेर के बी मगरमच्छ ने ठा पड़ी तो वो बच तीर गला आईगो बारला पाड़े। जी। बारला पाड़ आयो और कियो के चौधरिया, भगवान मिलिया काई? हाँ। कियो हाँ के भगवान मिलिया के जरूर, मारे सवाल जवाब। जी। तो कियो के थारो सवाल जवाब मैं पूछ रह्यो, कियो तो बताओ चौधरिया। जी। तो कियो के थाने सवाल जवाब है कि थे आगला बोमो हो, मगरमच्छ ने कियो होनार के। जी। होनार हो जको काई के एक बढ़िया मतलब मिणी आई नी। जी। तो बी मिण ने थे काई के पेट में गिड़गा। जी। तो बा आज दिन थाने पेट में है के। हाँ, फिर प्रकाश थाने पेट जले। पेट जले के। जी। तो कियो जणा बे ईरो काई उपाय है? तो कियो इन बाहर काढ़नी पड़ी। जी। बाहर काढ़ ली जण थाने ठंडक रजी का पेट में। जी। तो कियो मैं दूजू कुण मार कन आए, चौधरी ने कियो तू ज काढ़ के, मैं बाको फाड़ूं। हाँ। है तू बाहर काढ़ ले के। जी। जण चौधरी कियो कि भाई तू बाको फाड़े अर कठी मन खाईगो रे तो मन काई भरोसो है के। हाँ। जण वो मगरमच्छ कियो के आपां मित्र हां के मैं थारूं गहरी दोस्ती है के मारे पेट में जलन मिट जाई। अर मैं तन्ने खाऊं के चौधरी, नी खाऊं के। जी। आपां तो के आगला बोरा भाई हां के। जी। वा वो मगरमच्छ बाको फाड़ियो और वो चौधरी हाथ घाल और वो मीण बाहर काढ़ ली। जी। बाहर काढ़ न वो मीण है जको चौधरी है जको बी मगरमच्छ ने कियो ले भाई, ओ ले थारी मीण। जी। तो मगरमच्छ कियो मैं मीण ने काई करूं, आ मीण मार कने जणन मैं इतना साल रिया दुख पाऊं के। हाँ, पेट बळे मारो। मारो पेट में जलन ही के। जी। आ मीण है जो चौधरी ने कियो तू ज ले जा। अरे। एर हाल तने जको अबे मैं नंदी पार कराई दूं। हाँ, बी तीर छोड़ दूं। बी तीर छोड़ दूं के मारे तो पेट में ठंडक पड़ गई का मीण बाहर निकलता ही के। जी। वा चौधरी है जको बीरे माथे बैठा मगरमच्छ ने, वो मगरमच्छ है जको नंदी पार कराई दी। अरे। अब वो चौधरी बठूं आयो आगे, और आगे बा घोड़ी। तैयार। तैयार। जी। तो घोड़ी पूछ्यो के चौधरिया भगवान मिलिया काई? जी। के हाँ के, जरूर भगवान मिलिया के। जी। के भाई मारो सवाल जवाब पूछ्यो के थे भगवान ने? हाँ, काई बतायो? काई बतायो? जी। जण चौधरी कियो के थारे पीठ माथे के सवारी बिठाण के। हाँ, जिको थारी जलन रे। हाँ, जको सवारी बिठाणी नी तो पीठ माथे जलन कोनी। मिट जाए। वा बी टेम रे काई के बठे बीने सा घोड़ी ने आपरो सवाल जवाब दियो तो मैं काई के मतलब अंधारो पड़गो, रात पड़न ढूकी। जी। रात पड़न ढूकी बी जंगल ने मांयने तो वो चौधरी भाई मतलब थोड़ी घबराहट रहूं ढूकी कि अब आपे रात रा अब कीकर हालां आगे के। जी। आगे हालां, रात पड़गी। हेर, कोई शेर, चीता, अभी जंगल में जीव जंतु रो कांई पार है के? हाँ, घनघोर जंगल। हाँ। जी। तो भी घोड़ी ने वो चौधरी पूछ्यो के भाई, मने तू म्हारी रक्षा करे तो मैं थारे कने राती बासो ले लूं के? जी। तो घोड़ी कियो जरूर के चौधरी, क्यों कोनी राती बासो लेवे के? जी। राती बासो लेवो तो म्हारो अठे तबेलो के कने ही है के नेड़ो ही। जी। जो बठे आपणे सुरक्षित है जगह, हेर बठे कोई डर नी है, हेर बठे हालो के। जी। अब घोड़ी रे तबेला में वो चौधरी बा घोड़ी बठे गी परा। जी। चौधरी घणा दिनां रो कायो रियोड़ो हुतो और नींद आई गी। जी। नींद आई तो नींद रे मांयने भी चौधरी ने हपनो आयो, वो भगवान पाछा दिखालो दे रह्यो। जी। हपनो आयो कियो के बीरे मतलब राजा रे कंवर जलमे नी। जी। तो वो कंवर जलमे जण चौधरी ने कियो वो रोवेला कोनी। हाँ। रोवेला कोनी जण वो राजो उदास रेवेला, जण बे दासियां, राणियां, हाळी, बालदी, नौकर, चाकर बे कांई के कोई ताबीज कराई, कोई दवाइयां देई, कोई कीं करी, कोई लूण मिर्च करी। तो बी टेम रा तू ध्यान राखजे, कंवर जलमे नी। जी। जण वो रोवेला कोनी, जण तू कहजे के चौधरी के रोवण आळो बचारो के मैं जको मतलब झाड़ो हीक्योड़ो हूँ के। जी। जो बठे तू बी कंवर कने जाइजे झाड़ो देवणे तो वो कंवर तने सवाल जवाब दे देई के। हाँ, थारो उत्तर वो दे। वो देई के। जी। वा वो सुबह उठ्यो चौधरी, चांदणो रेगो। जी। उठ र घोड़ी ने कियो के भाई मैं जको अबे म्हारे जाऊं घरे के। जी। जण बा घोड़ी कियो के म्हारे पीठ माथे बैठ जाओ के, चौधरी ने कियो। हाँ। भाई थाने भाई मैं जंगल पार कराई दूं के। जी। थाने मैं छोड़ दूं। हाँ, म्हारे जलन मिट जाए। हाँ। जी। तो वो चौधरी कियो ठीक है भाई, मने भी पेंडो कर कर थाकगो। जी। अब वो घोड़ी माथे चढ़ियो चौधरी। अरे। घोड़ी माथे चढ़ियो तो बा घोड़ी ने वो चौधरी कियो के सीधी के राजा रे गढ़ में हालणो है के। जी। दूजी जगह कठे नी हालणो के। जी। अब बा घोड़ी सीधी राजा रे गढ़ मुंडागे ले जार बी चौधरी ने उतारियो। हाँ सा। चौधरी ने उतारियो, वो चौधरी कियो के भाई मैं जको राजा रे गढ़ में जाय आऊं, जिते तू अठे बारे ऊभी रे इंतजार कर के म्हारो। जी। अब वो चौधरी सीधो राजा रे गढ़ में गयो तो राजो बड़ो ही खुश रियो बी चौधरी ने देखन। अणूतो ही राजी रियो। चौधरी ने चाय पाणी नाश्ता पाणी कराया, बिठाणियो, आव आदर ली पूरी। जी। लेर बी चौधरी ने पूछ्यो के भाई चौधरिया, भगवान मिलिया कांई थाने? जी। के हाँ, के जरूर मिलिया राजा साहब, क्यों कोनी मिलिया भगवान के? हाँ सा। तो के म्हारो सवाल जवाब पूछ्यो? के हाँ, पूछ रह्यो हूँ के। तो के कांई कियो थाने भगवान? कियो भगवान कियो के थाने दादा पड़दादा री जमीन दियोड़ी बिरामणां ने दान करियोड़ो के। अरे सा। जकाणी के थे प्रॉपर्टी पाछी हड़पी के। जी। जकाणो थाने सराप लागोड़ो है के। जी। तो अबे थाने कांई करनो है, जकाणी थे जमीन पाछी बिरामणां कनूं हड़पी नी, जको राजा साहब बेण पाछी नांव कराई दो के। जी। और जको थे, जको पछे थाने कंवर जलम जी, बण दिनूं थाने के मतलब प्रेग्नेंट जी के, हाँ, राणी। भी थे पाछी देव बेने भी टेम ही थाने। हाँ, मतलब पेट में, हाँ, बेटो जलमी के। जी। वा राजो कियो के मैं दान कर दूं पाछी, कांई ठा भाई, मतलब बेटो म्हारे कंवर नी जलमियो रे तो। हाँ। तो जण चौधरी, हाँ, झूठी बोल जावन कांई भरोसो है के? जी। इतना सालां में कोनी जलमियो तो मने कांई विश्वास है के? जी। तो चौधरी कियो के थाने कंवर नी जलम जावे, थे दान पाछी जमीन करो, हेर कंवर नी जलमे तो मने के थे फांसी री सजा देज्यो। जी। हेर 9 महीना ताई मैं थाण कने अठे हाळी बणूं, थाण कने रेऊं के। हाँ, अठी रे मैं जाऊं। हाँ, थाण गढ़ में रेऊं, अठी काम धंधो करूं, हेर थाण मुंडा कट कने रेऊं के थाण। अरे। जिते कंवर जलमी जिते। जी। वा सा राजा ने आईगो भरोसो। जी। तो जमीन ही जो पाछी बिरामणां री पाछी दान कर दी। अरे सा। दान करी न उण दिन हुई मतलब राणी प्रेग्नेंट रगी। हाँ, क्यों बे ब्राह्मणां री मतलब आत्मा। आ पाछी आत्मा खुश रही नी। जी। बे टेम रा कंवर पेट में पड़ियो राणी रे। रोनी आत्मा बाळ ना आपां कोई चीज करां बीरी आत्मा कदी आशीष नी। आशीष नी देवे के दे। आगलो कदी सक्सेस। हाँ, के दे रे पांड्या आशीष के मैं कांई देऊं के म्हारी आत्मा दे जको काम आए के। जी। वा, बण दिन हुई वो कंवर मतलब ही राणी रे पेट में पड़गो। हाँ सा। अब वो चौधरी है जको बठे ही होले होले धीरे धीरे बी राजा रा गढ़ में ही रेवण लाग। जी। बठे ही रेवे, बठे ही खाणो पाणो, बठे ही हेनाण हंपाड़ा, बठे ही सब कुछ। जी। अबे 9 महीना पूरा रिया न बी राजा रे कंवर जलमियो। अरे। वो कंवर जलमियो न जलम लियो न बी टेम रा वो चौधरी है जको कांई के बाजार में गयो परो गांव में कोई सामान सिट्यो लावणे। जी। सामान सिट्यो लावणे गयो, जिते तो राणी है जको, राणी रे कंवर जलमगो। जी। कंवर जलमियो और बो चौधरी पाछो बाजार मूं घरे आयो। जी। बी टेम रा कांई के हेंग दासी न बे राणियां न हाळी न बाळदी न, बी कंवर कांई के जलमियो जको रोयो कोनी। अरे। रोयो कोनी जण बे कोई ताबीज करे, कोई लूण मिर्च करे, कोई धुइयां देवे, बे हेंग आपो आपरी रोवण ने वाते कोशिश करे। जी। अर के बो चौधरी आवतो बी राजा ने पूछ्यो के राजा साहब, रोज तो थाणा चेहरा माथे स्माइल रेवे। हाँ। अर आज उदास घणा बैठा हो? जी। जण कियो के भाई चौधरी, थे कियो जको बात तो सब सच है। जी। भगवान कंवर ही दे दियो, राणी है जो कंवर ने जलम दे दियो। जी। पण कंवर के रोयो कोनी, जण बीरे खतरा री घंटी है के। अरे सा। लड़को जलमियो पण रोयो कोनी के। जी। अरे चौधरी कियो ना राजा साहब, वो तो मैं रोवण आळो, बच्चा ने रोवण आळो तो म्हारे कने के मतलब मैं हीख्योड़ो हूँ के झाड़ो। हाँ, अबार देऊँ। मने झाड़ो देवणी आवे के। अरे। मैं अबार रुवाण देऊँ बच्चा ने के, वो तो म्हारा डावा हाथ रो ख्याल है के। अरे। अरे जण राजो कियो के जण कांई चाहिए चौधरियां? जी। मैं तो खुद ही आई माळा फेरूं के जण उदास हुई तो। जण चौधरी कियो, एक म्हारी शर्त है। जी। कियो, बोलो चौधरी, थाणी हर एक शर्त पूरी करां मैं। जण कियो के बी कमरा रे मांयने नी तो बच्चा री माँ रेणी राणी, नी दूजोड़ी राणियां रेणी, नी दासियां रेणी, नी हाळी बाळदी रेणो, कमरो एक सुन सन्नाट खाली रेणो चाहिए। हाँ, मैं और बालक। मैं और बो कंवर जलमियो जो बच्चो के। जी। अर मैं झाड़ो देऊं, बिने रुवाण दूं, बो रोवतो ही थे हेंग भले आजीज्यो। जी। कियो, ठीक है। अब राजो है जको कोई एक मुख्य कणवारिया ने बुलाए ने आदेश दियो कि भाई बो कमरो जो पूरो खाली कर दो, दासियां, राणियां, जको भी बच्चा ने जलम दियो, जको राणी, सब है जको अठीने आजो एक पाड़े के। हाँ, कोई नी रेणो। कोई नी रेणो बठे। जी। वा हेंग बे राजो आदेश दियो तो कमरो खाली रेगो, हेंग आयगा। जी। अर बो चौधरी गियो। जी। चौधरी जाय परोन पूछ्यो बी कंवर ने। जी। के भाई मने भगवान कियो के थारे सवाल जवाब है जको राजा रे कंवर जलमी जको बो देई के। जी। जण आज कंवर साहब अब म्हारे टेम आयगी, म्हारे सवाल जवाब देवो के मैं हाँ, मने उत्तर देवो। उत्तर देवो के मैं ब्राह्मण ने 20 साल लगा दान करता ने। जी। तो मैं दान करूँ नी जण मने कांई धर्म रेवे, मैं दान नी करूँ नी जण मने कांई पाप रेवे के। अरे सा। जण वो कंवर कियो। जी। के थे जको फलाणा जगह के मतलब तोलाराम जी रे घरे के गडूड़ी सूड़ी के बच्चा ने जलम दियो के। जी। बी बच्चा ने जायर पूछ लीज्यो, जो वो थाने जवाब सवाल रो दे दे के। अरे। वो बच्चो आ बात के परो चौधरी ने रोवण ने ढूको सा फळाय फळाय। अरे। रोयो न के हेंग नाटा दौड़िया आ रहा है, कियो के चौधरी झाड़ो दियो और भाई कंवर रोवण ढूको के। अरे, अरे। हेंगां ने खुशी रेवी तो वे चौधरी ने मतलब राजा साहब कने बिठाणिया मतलब हरे खुशी। जी। खुशी रेवी तो बी चौधरी ने झ कोन पड़े। जी, हाँ, उत्तर लेणो। उत्तर मिलणो है के। जी। अब वो चौधरी आपरी पगरखियां फेर बीरियो। जी। बीरियो न के कियो, राजा साहब कियो के जाओ कठे चौधरियां। हाँ। थाने इनाम बाकी पड़ियो, म्हारे कंवर जलमियो, सब कुछ राम राजी है, मैं खुश हूँ के। जी। अर थाने जको मतलब के इनाम लेन जाणो है के थाने। जी। तो वो चौधरी कियो के मैं पाछो आन थां कनूं इनाम ले लाऊं, मैं कोई म्हारे के काम जाय रहूं के। हाँ, पाछो आऊं। पाछो आऊं के। जी। कि ठीक है, पक्का ही पाछा आज्यो? कि हाँ, पक्को ही पाछो आऊं। जी। अब वो चौधरी सीधो बी तोलाराम रे घरे गयो। अरे। तोलाराम रे घरे गयो तो बी कादड़ कीचड़ एक पाड़े जकण में एक सूड़ी रो बिच्चियो ऊभो। हाँ, सूड़ी बेवड़ी कने बिच्चियो बैठो। कने बिच्चियो ऊभो धोळो छोटो। जी। बिच्चियो ऊभो तो वो तोलाराम ने जाय चौधरी पूछ्यो। जी। के भाई ई सूड़ी रा बिच्चिया ने जो म्हारे कोई सवाल जवाब पूछणो है। जी। तो मन्ने के एकला ने कोई सुन सुनाट के मतलब मन्ने कमरो चाहिए के। जी। अर मैं इने सवाल पूछ सकूं के भाई थे धणी हो के मन्ने पूछणो जरूरी है के। हाँ। तो तोलाराम ने होच्यो के सूड़ी रो बिच्चियो है, ओ कांई सवाल जवाब देई के। ओ कांई उत्तर देई। ओ कांई उत्तर देई। गेलो रियोड़ो। गेलो रियोड़ो, चलो भाई, चौधरी रो मन है, तो आपां क्यों मन मारां के। हाँ, सही है। तो वो तोलाराम कियो के भाई, ओ वो बिच्चियो, जी। अर वो पड़ियो के कमरो। जी। आप आराम जाय पूछ सको सवाल थाणो के। जी। अब वो कादो कीचड़ो भरियोड़ो वो चौधरी बी बिच्चिया ने सूड़ी आळा ने ले लियो खाक में। जी। अर गियो बी कमरा में। जी। सुन सुनाट कमरो जका में। जायर बी सूड़ी रे बिच्चिया ने कियो के मन्ने राजा रो कंवर जलमियो है, जको बो कियो के म्हारे कोई सवाल जवाब है के। जी। जकाणो कियो उत्तर है जको सूड़ी रो बिच्चियो बी फलाणी जगह है जको बो दे जो तू मन्ने म्हारे सवाल रो जवाब दे के आज। हाँ, उत्तर दे। उत्तर दे के। जी। के मैं बिरामण ने मतलब दान करूँ नी जण मन्ने कांई धर्म रेवे, अर मैं दान नी करूँ नी जण मन्ने के कांई पाप रेवे के। अरे। जण वो सूड़ी रो बिच्चियो कियो। जी। कियो थे जको बड़ला रे अठे एक बूढ़ो बूढ़ी डोकरी कोना? जी। कियो हा डोकरो डोकरी के। जी। कियो जणे थे भूखा अर प्यासा आया नी बे टेम रा म्हारी पांती री रोटी तो बी डोकरो कियो इने एक एक रोटी जिमावां। जी। जण म्हारी पांती री रोटी तो मैं नटगी, मैं कियो मैं पूरी जीमूं। जण म्हारी के भूख भागी। हाँ। हेर बी डोकरा री रोटी जको थाने पूरी जिमाई दी के। जी। जण बो राजा रो कंवर बण्यो नी जको कुण हो के बो डोकरो हो के। जी। हेर मैं रोटी नी जिमाई नी जको मैं आ सूरड़ी रो बिच्चियो बण्यो के आज। अरे। हेर लारलो सवाल जवाब है नी जको तो बो के सांवरो ही देवण आळो है के। इता तो थे ही समझदार हो। हेर इता तो चौधरियां थे ही हमजो के। जी। अब वो चौधरी ने सवाल जवाब मिलगो। जी। हेर बठूं वो चौधरी आपरो पाछो आयो राजा कन। जी। राजा कन आयो तो राजा है जको बीरे चौधरी रो होना रो मुकुट। जी। हेर ए मतलब हीरा मोती जड़ियोड़ा मतलब पोशाक। जी। हेर ए होना री पगरखियां। जी। हेर बी चौधरी ने दान करीन दे फेराऊं ढूको चौधरी ने राजा। हाँ, मतलब हेर सभापति बना। सभापति मतलब कियो म्हारे जोड़े थाने पद देऊं चौधरी, म्हारे कंवर जलमियो है, जी। थारे बजेऊं तो। हाँ, हेर इता साल। हाँ, नितर इता साल म्हारा तो महल हूना पड़िया हा के। जी। तो वो चौधरी कियो बी राजा साहब ने, कियो मैं तो नहीं तो होना रो मुकुट फेरूं। जी। हेर नहीं थाण कने जोड़े मैं राजगादी में बैठूं के। जी। मैं तो म्हारी हादी और सिंपल सी जिंदगी मैं जीणी चाहूं के। बस, ओई थाणो प्रेम दो। ओई थाणो प्रेम है, थाणो मतलब म्हारे चाहिए और की नी चाहिए। मैं हादी जिंदगी सिंपल में जीवणी चाहूं। जी। कियो ठीक है भाई चौधरी, बा तो थाणी मन री मर्जी है के। हाँ। पछे वा सा चौधरी ने सवाल जवाब मिलगो, जी। देवण आळो तो कियो सांवरो ही है। जी। इस हर एक सारा सवाल जवाब ही, आपां तो कांई सवाल जवाब दे सकां। जी। तो बठूं है जको चौधरी आपरे सिंपल जिंदगी जीवी, हेर सवाल जवाब मिलगो। बहुत मजेदार कहानी है और थान खुद ने भी समझ में आएगी कि हर कोई ने, ब्राह्मण हो चाहे कोई भी जरूरतमंद हो, बीने आपां ने रहे जित्ती आपां ने मदद करनी चाहिए, दान करनो चाहिए। सही। चाहे गाय हो, भैंस हो, ब्राह्मण हो, कोई भिखारी हो, कोई हाँ, भी चिड़ी है, कमेड़ी है। जरूरतमंद है तो बीने आपां ने हाँ, चुगो पाणी, रोटी। अपणूं रहे जित्ती मदद करनी चाहिए। तो बा आपां ने पाछी सूद समेत मिलिया करे। ते देख लो, वो डोकरो दो रोटी जिमाई जिका ने राजा रो कंवर बनायो। बनायो। एन बा जको रोटी नटी, बीने हूड़ी रे बिचिया रो जूण मिली गई। क्यों, बीने भूख ज्यादा लागती। भूख ज्यादा लागती। तो बहुत मजेदार कहानी है साहब, प्यारी लागी रे आपने तो म्हाणे चैनल ने कांई? हाँ, ठीक है तो। ओके। तो आपने म्हारी कहानी प्यारी लागी रे तो म्हारा चैनल ने फॉलो सब्सक्राइब जरूर करजो, बेन री सपोर्ट जरूर करजो। राम राम सा। राधे राधे, जय श्री कृष्णा। जय श्री कृष्णा।